औरंगजेब एक बार एक गलती कर चुके हे। इतिहास के पन्ना पलट के देख लव, सतनामी का होथे, पता चल जाही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में, जेकर संगवारी हो दर्शक मन बहुत ही अच्छा खासा प्यार मिलत हवय। मैं बात करत हूँ संगवारी हो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास जी के बारे में। जी हाँ संगवारी हो, बताबो आप मन ले वीडियो में कि आखिरकार ये फिल्म ला बनाए में कतका पैसा खर्चा होए हवय, और ये फिल्म ला संगवारी हो फिलहाल तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज होए छठवां दिन कंप्लीट हो चुके हवय, लेकिन ये मूवी के 5 दिन के कमाई के बारे में आप मन ला बताबो कि आखिरकार ये मूवी ह 5 दिन में कतका पैसा कमाई करे हवय और ये फिल्म ला बनाए में कतका पैसा खर्चा होए हवय तेला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके जरूर रखिए, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चलो संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा अपन बर वीडियो स्टार्ट करथन। तो आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, बलिदानी राजा गुरु बालक दास जेला कि प्रेजेंट करे हवय संगवारी हो सतनामी फिल्म द्वारा। अउ ये फिल्म ला बनाए हवय डॉक्टर जे आर सोनी और रविंद्र सोनी अउ अमित पाटिया। एमा की स्टार कास्ट में हमन ला देखे मिले हवय ओम त्रिपाठी, गुरु खुशवंत साहेब अउ अमरजीत भगत, सानिया कंबोज, नेहा शुक्ला अउ बहुत सारा कलाकार। अउ ये फिल्म ला संगवारी हो 19 सितंबर के पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज किया गया रहिस हवय। अउ करीब संगवारी हो ये फिल्म ला 2 साल पहले बनाए रहिस हवय, लेकिन ये मूवी ला कुछ कारणवश अभी अभी रिलीज किया गइस हवय 19 तारीख के। अउ बहुत ही अच्छा खासा दर्शक मन के प्यार मिलिस हवय ये फिल्म ला, काबर कि यह एक बायोपिक फिल्म है संगवारी हो। आप मन जानत हव बलिदानी राजा गुरु बालक दास कोन है तेला, ओकर बारे में बता नहीं सकव, काबर कि आप मन ला सब कोई पता होही। अगर पता नहीं हो तो आप मन यूट्यूब में भी जाके सर्च कर सकत हव। अगर ये वीडियो में अगर बताए पकड़िया तो बहुत ही ज्यादा लंबा हो जाही वीडियो ह, तो वीडियो ज्यादा लंबा नहीं करन, आप मन ला बताथन आखिरकार ये मूवी के बजट कतका हवय तेला। तो संगवारी हो, मूवी के बजट आप मन ला बता देना चाहत हूँ, 35 से 40 लाख रुपया करीब में ये मूवी के बजट रहिस हवय, जहाँ के ये मूवी ला 35 से 40 लाख रुपया तक के खर्चा करके ये मूवी ला पूरा बनाए गे रहिस हवय, सीजीआई और वीएफएक्स वगैरह यूज करके। वैसे सीजीआई वीएफएक्स ओतका दम नहीं है, लेकिन फिर भी संगवारी हो जो भी हवय बहुत ही अच्छा खासा फिल्म बन के तैयार हो चुके हवय। अगर आप मन देखे हवा तो आप मन ला कैसे लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला ये मूवी कैसे लगे हवय तेला, काबर कि मैं तो देख चुके हूँ ये मूवी ला, मोला तो बहुत ही जबरदस्त लगे हवय ये फिल्म ह। तब बात करथन सीधा सीधा ये मूवी के कमाई के बारे में, आखिरकार ये मूवी के कमाई कतका हवय। तो आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, जे हिसाब से ये मूवी के बजट हवय वो ओकर पूरा रिकवरी हो चुके हवय ये मूवी के बजट के। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ कि आखिरकार ये मूवी ह 5 दिन में कतका पैसा के कमाई करे हवय तेला। तेकर पहली भी मैं वीडियो बनाए रहे जेमा कि मैं 3 दिन के कमाई के बारे में बता रहे, लेकिन आज आप मन ला 5 दिन के कमाई के बारे में बता देना चाहत हूँ। त जहाँ तक ये संगवारी हो, ये मूवी पहला दिन में 6 लाख रुपया कमाई करे रहिस हे, दूसरा दिन में 7 लाख रुपया के, और तीसरा दिन में 8.5 लाख रुपया के करीब, और चौथा दिन में 5,70,000 रुपया के करीब, और छठवां दिन में संगवारी हो 6 लाख रुपया के करीब में ये मूवी ह कमाई करे हवय। ये सब ला अगर टोटल में मिलाहा त संगवारी हो फिल्म के पूरा कमाई 33,20,000 रुपया के करीब में बताए गए हवय। जी हाँ संगवारी हो, ये जो कमाई के बारे में जो डिटेल आप मन ल मिलत हवय, यह सिर्फ थिएटर वाइज कलेक्शन के बारे से ही मिलत हवय। जी हाँ संगवारी हो, ये मूवी ह अपन 5 दिन में 33,20,000 रुपया के करीब में कमाई कर चुके हवय। तो आप मन अगर ये मूवी ला नहीं देखे हो तो आप मन के पूरा परिवार के साथ में जाके आप मन ये बायोपिक छत्तीसगढ़ी फिल्म देख सकत हव। आप मन ला कुछ सीख मिलही एमा से कि बलिदानी राजा गुरु बालक दास आखिर है कौन तेला। तो अगर आप मन देख के आ चुके हव तो कैसे लगे हवय तेला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। आप मन के कमेंट ला पढ़ के हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगला वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक ले बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।